ओकर ला काला देखत, तोला देख। अच्छा देखत हस ओकर डाल जाके। एमे डालो जाम ला। देख न, तोर तो सरी नहीं है, ततक बड़ जाम है। इससे देख सकथो, खाएच नहीं है जाम ला, निकाले के चालू हो गए छोटे गुल्लू के। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, जय जोहार संगवारी हो। आप मन ला पता है कि कल हमारे घर बछड़ा पीला जमनिस हे, तो यहाँ पे पेउस कटत हे, पेउस जमात रहे सुबह सुबह और घरों घर पहुँचाए के तैयारी में है प्रसाद बांटे के। तो अपन भी खाबो अभी पेउस। चल गुल्लू ला बुलाथन, गुल्लू ला देख पहले अपन एक ठन खाबो। एक नंबर ला मजा आ गया। पहली बात तो बता, तोला पेउस मिलिस कि नहीं मिलिस? हैं? कहाँ है पेउस? तोर खटिया में? हाँ, पहली पहुँच गए। एक नंबर लागे, खा के देखबे। गाय के पहला पेउस। बोल। बड़े बड़े वाले दल वाले बेंदरा आथे, जा बस चल देख के आ। आओ। आमा बड़ फरे बड़। बड़ फरे? अरे कोई नहीं झन तो बीते नहीं है अभी आमा में। बेंदरा मन ओ दिन बीत गे रिहिस वो। आ जाओ, बड़े बड़े लड़ार दल आवत हे, जा देख के आ। चल बाबा, बेंदरा कुदाए ला। बाबा, बेंदरा कुदाए ला। पेउस खा के जाहूँ बाबा, पेउस। तो संगवारी हो, झोला पकड़ के जाथन। आज पूरा जाम झर्रा के लाबो, जाम जतक फरे होही ततक ला खाए बर, और आमा वामा गिरे होही तेला लाबो, काबर कि ओकर चटनी बनाबो अपन मन। देख सकते हो हमार विमल भाई बढ़िया मस्त भिड़े हे। अरे घनसू भाई देख सकते हो पंखा होटत अभी, और विमल भाई बाहरी ल धर के खड़े रायर उड़ात बेचारा मन। ये दे प्रसाद खाओ, हमार माँ प्रसाद लात पेउस के। चल, चल पेउस खाबो, चला जल्दी आ, उठवा नहीं, छूट के उठे का रे। हाँ, जल्दी। ये ले, ते वाला ल खा, ठीक है, और मैं वाला ल खात हूँ। वाह, छोटे किड़िंग लाल तो चुचवा गए दे। पहले सूत के उठे रहती ते बढ़िया मस्त मिल जाए रहती। कैसे है तेला बता यार, पहली तो खा के मोला, चल जल्दी से खा के बता मोला कैसे स्वाद है। पहुंच के टुरा खाए बर सूत उठ के मुंह नहीं धोए रे एतिया। चल आजा जल्दी, मुंह धो का जल्दी से। ऐसे। कैसे है, मीठा है कि कैसे? मस्त है। याद है, सुनते ही उठ के आ गए तीसरे। जल्दी आ, जल्दी आ रे, आ रे, आ रे, ए बे। ऐसे जमा अब। बैठ के जमाए कर, बैठ। ऐसे कर, बैठ जा। ऐसे दोनों भाई खाओ पेउस। ओकर ला काला देखत, तोला देख। अच्छा देखत हस ओकर डाल जाके। अरे तोर बड़े बड़े हे, ओकर छोटे छोटे। जमा रे, जमा रे गुल्लू लाल। ऐसे करथस बे, खायल छोड़ के गिनथस का रे? का रे? मिठाई बे, मिठाई रे, मिठाई है वो, नरगुलू ला। दादा। हाँ, हमर नवा बछरू ल देखे हस रे? हैं, कैसे है? मरखंडा है नी? मरखंडा है, मार देथे। काले पाँव परे बर जाए बर डर्रात रहा है। भी खाबो रे। याद बड़े बड़े डिल्ला। मिठाई रे, बने लगे नी? है ना बे? ओ का बे रे? गिरा तेल उठा हुई दे। उठाओ ला, और खुंदे नहीं गोड़ में। गोड़ में मत खुंदो, ऐसे। खा लो रे। लगे हाथ खा डाला। बोले तो झिंगा लाला। कटोरी रखो, चलो हमन चलथन अब बखरी। चलो। मजा आ गया है नी? चलो बखरी जाओ त नहीं जाओ बेंदरा कुदाए ला। हाँ चलो त, चल जल्दी अघवाओ, चलो ये झोला ल धरते हैं, जाम लाबो, जाम बड़ा कन। इसे बेंदरा त आहे कहात रिहिस रे, बेंदरा नहीं दिखत एको ठो, नहीं दे महुआरी वहुआरी में कहीं है दे, चारों कोती सुमसाम लगत है और लड़ार दल कथे। शैतान मन ला देख सकते हो, बिना चप्पल के आए दोनों के दोनों भाई। तो आओ संगवारी हो, पहुंच गए अपन बखरी, ताला खोलथन अउ अंदर घुसथन। आज तो फट ले खुल के ताला हरे गुल्लू लाल, है नी? चलो चल अंदर प्रवेश करो तुमन। हाँ चले, अरे जल्दी आ रे किड़िंग लाल। बेंदरा त नहीं दिखत हे दिखे बर। चल ना, काय होई, जाम वाम तोड़ के आथन, ठीक है नी? तो अभी गुल्लू मन आगे आगे चलही, मैं पीछू पीछू चलहूँ, काबर रद्दा दिखाई है यही मन हे, काबर इकरे बाड़ी है और यही मन नहीं दिखाई तो कौन दिखाई? और जाम ला आप मन देख सकते हो, ये दे फरे हुए है, मस्त अच्छा खासा दिखत, तीन तीन ठो जाम हो गए, वहाँ देख ठो हुए हैं। तो इस प्रकार से अभी तोड़बो पूरा करहत टाइप से। देखू कौन तोड़ही आज जाम ला? आज गुल्लू तोड़ही जाम। अक्सी कहाँ है? अक्सी देख पहली, कदे रहन अक्सी रखे रहिसे। एक सोन टेड़गा अक्सी यहाँ दे अटके हुए है, तो एला अपन मन धरथन पहली तो। इधर लाइन से तोड़त हुए जाबो अपन मन जाम ला। किसे गुल्लू लाल? एती एती नहीं करन, ते तोड़बे। ये दे तोड़हूँ कथे, अब अमराही त नहीं अमराही त देखथन। तोड़, तोड़। देख ना, कच्चा कच्चा ल तोड़त हे। दिखा बे, मोला दिखा। ये देख, ये देख। ये तो बात गैस नहीं, मुड़ी कान फूट देतिस। खराब हो गए ना वहाँ। दिखा मेरे को, इतना बड़ा जाम, अरे दादा रे। देख सकते हो संगवारी हो, इतना बड़ जाम हे। और बेंदरा ह टोटन दे हे दांत में। तो एला अपन मन लेगथन, चान के खाबो, कुछ नहीं होय। ठीक है, इसको यहाँ से चानेंगे ऐसे, और इसको, रुक तो एक मिनट, ये तो फट गए यार, ये तो यहाँ दे, देख सकते हो ये दे, मतलब अत्ता बड़ जाम, और गिरते ही फट गए। तो एला अपन मन हा थोड़ा बहुत खाथन और आगे दूसरे तोड़थन। तो यहाँ पे ऊपर में भी एक ठो जाम है उधर। तो यहू में कीड़ा हो गए है शायद, मोर ख्याल से संभावना लगत है, काबर एक खराब हो गए है, तो एला फेंक देता हूँ। तीसरा जाम के लिए तैयार, तोड़ो। वही दे। हाँ, अटक गए। और ये है छिला गए, जो पेड़ ले गिरी था, तो ये है ठीक है। तो एला देथन अपन मन झोला में धरथन, झोला में डाली। हाँ, चलो, हो गए ना? अउ तोड़ा। संगवारी हो, एक पेड़ खतम हो गया, अब दूसरा पेड़ बर जाथन अपन मन ह, देखथन कदे कदे में जाम हे। यहाँ पे अपन आमा पेड़ जो देख सकते हो किस प्रकार से ये साल फल लगे, ये साल बहुते ज्यादा फल लगे आमा में। काय? काय? जाम ला रे। तो सड़हा जाम ला मोला दिखात हे, जानो मानो मैं ह चिन्हो नहीं जाम ला। तो संगवारी हो, ये जाम पेड़ में ना मोला चढ़ के तोड़े लगही, तो चढ़थन अभी फिलहाल जल्दी से। गिरा बद बद। बद बद गिराओ। हाँ, तो अबे नहीं, गिरना नहीं है, ऐसे अशुभ अशुभ शब्द मत बोले करने आते हैं। गिर लो। ये देख, जाम ह गिर गए उधर। फूट गए दादा, फूट गए। फूट, दादा ह नहीं फूटे, जाम ह फूटी। दादा फूट गए। दादा गो, जाम ह फूट गए। आओ। कुतने होय बे। एमे डालो जाम ला। देख न, तोर तो शरीर नहीं है, ततक बड़ जाम है। ऐसे। अब एल धर, अच्छा से खंधा में धर, खंधा में। हाँ, ऐसे। गुल्लू दादा जा। चलो, भी डाल ले आ रे गुल्लू लाल। जंगल जंगल आ। गरू लगत करे। दे मोला दे, दे मैं धर लेथों। ते रेंग बस, हैं? हाँ, चला। अब आप मन ला दिखात हों, एकदम रामफल पके वाला, बहुत सारा फल हेबे। रामफल तोड़हू का दोनों भाई? चलाओ। तो संगवारी हो, रामफल ला देखो आप मन ह, हद दे। पके पके हे मस्त। पके त नहीं है, मतलब पके के पारी आगे है, तो घर में पकोबो, खाबो एला। पहली धर लेथन झोला में। देख सकते हो कितना सारा रामफल फले हुए, पके पके मस्त से। घर में लेके खाबो एला, लेकिन अभी फिलहाल तोड़थन। देखथन कदे कदे रहन पके हुए। अरे मत चढ़ रे दादा, गिर जाबे फिर, कदे अगर चढ़त हत्ती। कहाँ से हैं? ये मतलब पूरा झोला में धर लेथन अभी। घर में पको के मस्त खाबो एला। हाँ। पूरा एक झोला पैक हो गया जाम, सारा रामफल के। कहाँ रे? वो कच्चा तोड़ डरिस पूरा का। तो अभी एक झोला फुल हो गया, अब एला नीचे देथन गुल्लू धर। हाँ, अच्छा धर। ये दे, सबो ल भर भर ले गिरा दे। तोड़ा तोड़ा एक झोला जाम तोड़ रहेन, अउ एक ठो भर पेड़ अउ बच गे हे ऊपर वाला, एदे वाला है। ऊपर में इतना सारा जाम है, याद पूरा जामे जाम के भंडार लगे हुए हैं। जल्दी चढ़थन अउ तोड़थन। देख सकथो, खाएच नहीं है जाम ला, निकाले के चालू हो गए छोटे गुल्लू के। ते जाम ला दरत जाबे बेटा, ठीक है? ठीक है, गिराओ। अभी तक के सबसे खूबसूरत जाम है, देख सकथो, दू ठोन है, यहाँ दे और यहाँ दे, वहाँ दे और यहाँ दे, बिक्कट सारा टोरना है एमे तो, पूरा जामे जाम है। वो दे देख सकथो आगे में, सामने में दिखत होही आप मन ला मस्त खूबसूरत जाम। संगवारी हो, अभी जाम रखे के व्यवस्था नहीं जमत, तो अपन मन बोरी में भी डालथन एला और ऊपर में झोला ल धर के चढ़थन, काबर तोड़त नहीं बनत हे। तो देख सकथो, अतना सारा जाम हो गए हे अभी। फिलहाल अभी पकड़थन झोला, ऊपर चढ़थन, तो जाम तोड़थन। अब ऊपर में चढ़ गए हन, तो देख सकथो पूरा खोल दे हे और ये वाला बने दिखत हे अपन ला। तेला तोड़थन और सामने में अउ हे एक ठोन, क्या मस्त जाम है अपन ला, दो ठोन ओला। इसको भी झोला में डाल दो। संगवारी हो, एक झोला तो इही पेड़ में निकल के पूरा जाम हा। तो अब धरथन अपन मन हा, बोरी में धरबो अब जाम ला। कैसे गुल्लू लाल? हाँ, चल उठा बोरी ल। संगवारी हो, ये पूरा जाम मन ला अपन मन हा डालथन बोरी में। तो संगवारी हो, पूरा अंदर में डाल देन अपन मन बोरी में। तो बोरी उठाथन, आधा बोरी हो गए पूरा जाम ह, देख सकते हो, आधे ऐसे उठाथन अउ चलथन। कंधा भी हो गए बोरी ह। चलो रे, उठा ले रे, ले तू उठा तो, उठा ना। टस के मस नहीं होत बोरी उठाए बर चले। देखा त रे गुल्लू लाल कैसे करथे तोर भाई हरे। अब पहुंच गए अपन घर और अभी डालथन अपन मन चरिहा वरिहा ढूंढथन और वही में खपलथन अपन मन जाम ला। और बहुत सारा जाम हो गए है, तो एमे तो बने नहीं इसे कुड़होत, तो अपन छांट छांट के रखबो एला ये टुकना मन में। वाह, वो रामफल ला अलग रख, रामफल ला अलग रख। हट, मैं उलदत हूँ, तान छांट छांट के रखबो। या, उल्टा पुल्टा हो गए रे बोरी हरे। हाँ, तो मैं कैसे करूँ दादा? हाँ, वही में पूरा, वही में डालत जा जाम ला, ऐसे, ऐसे पूरा हम आना चाहिए, ठीक है, ऐसे। तो देख सकते हो संगवारी हो, अतना सारा हमर मन कर जाम हो गया आज। तो आज जाबो बेचे ल जाबो का रे? संगवारी हो, जाम वाम तोड़ के तो आ गए हन, यहाँ पे रख भी दे हन और खावत भी हन। और वो घड़ी भी आप ला देखे ल मिली जब चार पांच बोझा अपन मन धर के दुरुग जाथन बेचे बर, तो बेचे वाला वीडियो आप मन देखू खाना ते हैं। और चलो अभी अपन मन चलथन नहाए बर, फिर कलश यात्रा भी देखे ल जाबो, तो आप मन ह नेक्स्ट वीडियो में देखो कलश यात्रा वाला। और ये वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। और जाम खाना रही तो बिल्कुल मोर से संपर्क करो, और हम आस पड़ोस के हो तो बिल्कुल पहुंच जाओ चंगोरी गांव में, फिर आप मन ला जाम खवा के बिल्कुल भेजबो हमन ह। और चलो अभी नहा के आथन, वीडियो कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नया हो सब्सक्राइब कर दो। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you for watching. जय श्री राम, जय श्री राम। कहा? जय श्री राम।